बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम 5 मिनट्स विद असां गॾु आऊं या मुंहिंजो इंस्ट्रक्टर सैफुल्ला कुंदर। जावा प्रोग्रामिंग कोर्स में कल असां पढ़ियोसीं आइडेंटिफायर्स के बारे में। अॼु पढ़ंदासीं डेटा टाइप्स के बारे में। इंट्रोडक्शन टू डेटा टाइप्स इन जावा। जावा में जेके डेटा टाइप्स हूंदा आहिनि उहे कहिड़ा हूंदा आहिनि, उनजो अॼु सिर्फ़ु इंट्रोडक्शन वठंदासीं। उनखां बाद में नेक्स्ट लेक्चर खां वठी उन्हनि खे डिटेल में डिस्कस करणु स्टार्ट कंदासीं। सो स्टार्ट कयूं था। असांजी आउटलाइन आहे, असां अॼु डिस्कस कंदासीं इंटीजर्स जे बारे में, उनखां बाद में रियल नंबर्स या जंहिंखे फ्लोटिंग पॉइंट नंबर्स बि चयो वेंदो आहे उन जे बारे में, उनखां बाद में कैरेक्टर्स ऐं स्ट्रिंग्स ऐं उनखां बाद में बूलियंस। सो स्टार्ट कयूं था इंटीजर्स खां। इंटीजर्स छा हूंदा आहिनि? इंटीजर्स बेसिकली नंबर्स विदाउट अ डेसिमल पार्ट। इंटीजर हूंदा आहिनि मैथमेटिक्स वारा बिल्कुलु आसानी सां सम्झी सघंदा, प्री इंजीनियरिंग वारा, त नंबर्स छा थींदा आहिनि। इंटीजर्स छा हूंदा आहिनि? इंटीजर्स सिंपल उहे नंबर हूंदा आहिनि जिन में का बि डेसिमल पार्ट न अचे, मतिलबु का ॾहाई वग़ैरह न अचे, ॾहाई वारा पॉइंट वारो सिस्टम न हुजे, हिकिड़ो पूरो मुकमल नंबर हुजे, पॉइंट्स में न हुजे नंबर। जंहिंजो मिसाल तौरु आउं ॾिनो आहे, एग्ज़ाम्पल ॾिनो आहे त 1 या 3 -9 10 0 -1 एटसेट्रा। इहे सभु जेके आहिनि इहे इंटीजर्स में आहिनि, छो त इन्हनि में डेसिमल पार्ट न आहे। उनखां बाद में आहे रियल नंबर्स। रियल नंबर्स चइबो आहे नंबर्स विथ अ डेसिमल पार्ट, जिन में डेसिमल पार्ट हुजे, मतिलबु जेके पॉइंट्स में नंबर हुजनि, पॉइंट में, उनखे रियल नंबर्स चइबो आहे, या फ्लोटिंग पॉइंट नंबर्स बि चइबो आहे। एग्ज़ाम्पल हुनजो इहो आहे त 1.0 3.5 -9.6 10.11 0.7 -1.1 0.0 0.0 भी रियल नंबर में शामिल थींदो। जावा में 0.0 भी रियल नंबर्स में शामिल थींदो, छो त उन में हिकिड़ी पॉइंट अचे थी। हालांकि 0.0 अगरि उनखे इंटीजर में वरितो वञे त सिर्फ़ु 0 लिखंदासीं ऐं इंटीजर में इक्वल्स टू 0 थी सघे थो। 0 ऐं 0.0 में को डिफरेंस न आहे, पर सिर्फ़ु हिकिड़ी ॾहाईअ जे करे ही रियल नंबर्स में शामिल थींदो आहे, फ्लोटिंग पॉइंट नंबर्स में शामिल थींदो आहे जावा में। सो अहिड़ी तरह ॿिए बि जेके पॉइंट्स वारा नंबर हूंदा जिन में पॉइंट यूज़ थींदी उहे रियल नंबर्स में शामिल थींदा। एंड इंटीजर कैन बी अ रियल नंबर। इंटीजर रियल नंबर भी थी सघे थो। इन जो आउं मिसाल इहो ई आऊं तव्हांखे ॾिनो त जीअं 0 ऐं 0.0 में को फ़र्क़ु न आहे, या 1 ऐं 1.0 में को फ़र्क़ु न आहे। 1 लिखूं, उनखे 0.0 ॾियूं न ॾियूं, को फ़र्क़ु न आहे, ॿई ॿिन्ही जी वैल्यू इक्वल आहे। पर पॉइंट लॻण जे करे ही रियल नंबर थी वियो, उन करे हिन खे 1.0 खे रियल नंबर्स में ऐं 1 खे इंटीजर्स में शामिल कंदा आहियूं। हालांकि एन इंटीजर कैन बी अ रियल नंबर, इंटीजर रियल नंबर भी थी सघे थो। सो अॻिते वधूं था। कैरेक्टर्स हूंदा आहिनि ऑल द अल्फ़ाबेट एंड सिंबल्स ऑन द कीबोर्ड एंड मोर। कीबोर्ड ते जेके बि कैरेक्टर्स आहिनि, जेके बि अल्फ़ाबेट्स आहिनि, जेके बि सिंबल्स आहिनि, या उनखां अलावा जेके ॿिया कैरेक्टर्स आहिनि, उहे सभु जेके हूंदा आहिनि उन्हनि खे असां कैरेक्टर चवंदा आहियूं। कैरेक्टर उहे सभु कैरेक्टर्स आहिनि। उन्हनि जो एग्ज़ाम्पल इहो आहे त हे ए आहे, या माइनस जी निशानी आहे, या मल्टीप्लिकेशन जी निशानी आहे, या क्वेश्चन मार्क आहे, या डॉलर साइन आहे, या 1, या सेमी कॉलन आहे, या कोमा वग़ैरह आहे, एटसेट्रा। अहिड़े क़िस्म जा जेके बि कीबोर्ड ते सिंबल्स आहिनि उहे सभु छा आहिनि? उहे कैरेक्टर आहिनि। कैरेक्टर्स आर सराउंडेड विथ सिंगल कोट्स। कैरेक्टर्स खे हमेशह असां सिंगल कोट्स में सराउंड करे लिखंदा आहियूं जावा में। जीअं तव्हां ॾिसी सघो था त ए माइनस ए सभु जेके आहिनि उहे सिंगल कोट्स में सराउंडेड आहिनि, सिंगल कोट्स में लिखिया विया आहिनि, सिंगल कोट जे अंदरि। सो कैरेक्टर्स आर सराउंडेड विथ सिंगल कोट्स। हाणे अॻिते वधूं था स्ट्रिंग्स जे बारे में। स्ट्रिंग्स ग्रुप ऑफ कैरेक्टर्स, सिंपली ग्रुप ऑफ कैरेक्टर्स जेके हुआ उहे सभु जेके कीबोर्ड ते जेके बि कैरेक्टर हुआ उन्हनि खे असां कैरेक्टर चऊं पिया, ऐं उहे सिंगल कोट्स में लिखिया वेंदा हुआ, ऐं उन्हनि जो ग्रुप, कैरेक्टर्स जे ग्रुप खे असां चवंदा आहियूं स्ट्रिंग्स। या सिंपल को टेक्स्ट वग़ैरह हुजे त उनखे असां चवंदासीं स्ट्रिंग। सो उनजो मिसाल हीअ आहे त ए पर डबल कोट्स में सराउंडेड आहे। सो स्ट्रिंग्स आर सराउंडेड विथ डबल कोट्स। स्ट्रिंग्स जेके हूंदा आहिनि उहे डबल कोट्स सां सराउंडेड हूंदा आहिनि, या असां पहिरियां बि पढ़ी आया आहियूं, तव्हांखे बिल्कुलु यादि हूंदो त डबल कोट्स जे अंदरि जेको कुझु बि हूंदो आहे उनखे असां स्ट्रिंग चवंदा आहियूं। जीअं हे लिखियल आहे ABCD 1 2 3 सेमी कॉलन स्टार की एंड ब्रेसिस वग़ैरह, हे सभु जेको आहे सो डबल कोटेशन जे अंदरि लिखियल आहे, त डबल कोट्स जे अंदरि जेको बि हूंदो आहे उनखे असां स्ट्रिंग चवंदा आहियूं। 5 2 3 इहो बि स्ट्रिंग आहे, हेलो बि स्ट्रिंग आहे, ऐं ख़ाली सिंपल सिर्फ़ु डबल कोट्स ॾिनल विया हुजनि त बि जावा में इहा बि हिकिड़ी स्ट्रिंग आहे, एम्प्टी स्ट्रिंग जंहिंखे चई सघूं था असां। सो इहे स्ट्रिंग्स इहे हूंदा आहिनि। सो अॻिते वधूं था बूलियंस। हे सभु जेके असां पढ़ूं था पिया जो आहिनि इहे डेटा टाइप्स आहिनि। डेटा जा तव्हांखे आउं ॿुधायां त जीअं त हिकिड़ी डेटा अगरि असां वटि आहे त डेटा जो बिल्कुलु टाइप बि हूंदो। जीअं असां हिकिड़े वेरिएबल में का डेटा स्टोर कयूं पिया त उन जो टाइप लिखूं पिया त वेरिएबल जो टाइप कहिड़ो आहे,
असल में वो वेरिएबल जो टाइप उन करे पिया लिखूं, छो त असांखे डेटा जो टाइप उनखे ॾसणो वेरिएबल खे, त हिन वेरिएबल में हिन क़िस्म जे असां डेटा स्टोर कंदासीं। उहे डेटा जा क़िस्म कहिड़ा आहिनि उहे जे पढ़ियासीं असां, त जेको आहे हिकिड़ो इंटीजर्स आहिनि, रियल नंबर्स आहिनि। असां वटि इंटीजर्स जी डेटा थी सघे थी। इंटीजर जी मतिलबु असां वटि बिना डेसिमल पॉइंट वारा नंबर उहे असां स्टोर करे सघूं था वेरिएबल में, त असां उन वेरिएबल खे डेटा टाइप कहिड़ो लिखंदासीं, इंटीजर लिखंदासीं। उनखां बाद में असां रियल नंबर्स आहिनि या फ्लोटिंग पॉइंट नंबर्स, जेके जावा में कीवर्ड उन जे लाइ यूज़ थींदो आहे फ्लोट, त असां फ्लोट बि लिखी सघूं था। उनखां बाद में कैरेक्टर्स अगरि असां वटि आहिनि त कैरेक्टर असां लिखी सघूं था। स्ट्रिंग असां वटि आहे त स्ट्रिंग लिखी सघूं था, या बुलियन आहिनि त बुलियन लिखी सघूं था। हाणे बुलियंस खे पढ़ंदा, बुलियंस छा आहिनि? बुलियंस हूंदा आहिनि रिप्रेजेंट्स ट्रू एंड फॉल्स। बुलियंस सिर्फ़ु 2 वैल्यू रिप्रेजेंट कंदो आहे, या ट्रू या फॉल्स। हिन वटि 2 सिर्फ़ु वैल्यू हूंदा आहिनि, हिकिड़ो ट्रू हिकिड़ो फॉल्स। इहे अक्सर असां यूज़ कंदा आहियूं कंडीशन्स क्रिएट करण जे लाइ। असांखे को हिकिड़ो पर्टिकुलर जावा जो कोड रन कराइणो आहे कंडीशन जे मुताबिक़, त अगरि हीअ कंडीशन ट्रू थिए त हीअ रन थिए, अगरि फॉल्स थिए त ॿियो को कोड रन थिए, त उते असां हे बुलियन टाइप जा डेटा टाइप बुलियन डेटा टाइप जा वेरिएबल असां क्रिएट करे उन्हनि खे यूज़ कंदा आहियूं। पर इनखे वधीक असां अॻिते इंशाअल्लाह प्रैक्टिकल में पढ़ंदासीं त तव्हांखे वधीक सम्झ में ईंदो। फ़िलहाल हिकिड़ो आइडिया हुजे त बुलियंस में सिर्फ़ु 2 वैल्यू हूंदा आहिनि, ट्रू ऐं फॉल्स, जेके कंडीशन्स वक़्तु क्रिएट करण वक़्तु असां तक़रीबन यूज़ कंदा आहियूं। सो अॼु जे लेक्चर में एतिरो ई, मिलंदासीं इंशाअल्लाह नेक्स्ट लेक्चर में। वीडियो पसंदि अचे त वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा, कमेंट ज़रूरु कंदा, ऐं चैनल खे सब्सक्राइब कंदा। चैनल जो सब्सक्राइब करण खां बाद में बेल आइकन दबाईंदा त जीअं नेक्स्ट लेक्चर जी नोटिफिकेशन तव्हांखे जल्द खां जल्द मिली वञे। को बि सवाल हुजे त कमेंट्स में बि पुछी सघो था, या डिस्क्रिप्शन में मुंहिंजी ईमेल ॾिनल आहे, उन ईमेल ते मूंसां कॉन्टेक्ट करे सघो था। उनखां अलावा ऐं तव्हांखे चवंदुसि त हिन वीडियो खे वधि खां वधि शेयर कयो, त जीअं सिंधी भाइरनि ते पुॼी सघे, सिंधी भाइर असांजा अॻिते अची सघनि, अॻिते वधी सघनि। ऐं असांजो टारगेट आहे, जीअं तव्हांखे पहिरें लेक्चर पोइ वीडियो में बि ॿुधायो त असांजो टारगेट आहे 1K सब्सक्राइबर्स। सो उमेदु कयां थो तव्हां मुंहिंजो साथ ज़रूरु ॾींदो ऐं इहो टारगेट अचीव कंदो। इंशाअल्लाह तव्हां ज़रूरु टारगेट अचीव कंदो, ऐं टारगेट अचीव करण लाइ हिन वीडियो खे वधि खां वधि शेयर कयो, वधि खां वधि शेयर कयो। सो मिलूं था नेक्स्ट लेक्चर में। मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़। थैंक यू सो मच।